टूरा सुनबे नहीं करे कनघटोरा। अरे विजय, अरे उठ ना रे, यहाँ बेरा चढ़ गे, अतक बेर हो गे, तभो ले टूरा लात तान के सुते हे गा। ये साले के तो रात दिन सुते। ए बे उठ। अरे उठ रे विजय। अरे, अरे, अरे उठ ना रे टूरा। अरे उठ ना रे। उठ। अरे रात दिन सुते। कब तक सुतथस रे? का होगे? देखत नहीं हस कतका बेर होगे तेला? अभी सुते हस। दवाई मोर सिरा गे, दवाई बारे में तो बोलत हंव, ला लेबे कहिके। ला लूहूं ना गो। अरे अतका बड़ बाढ़ गे हस रे, कुछु काम धंधा कर, खाली लात तान के सुतई तो भाई। काम करहूं तहन कायच हो जाही गा? अरे एक काम करबे तहन पैसा आही। पैसा? तहन पैसा आही तहन? अरे पैसा आही त कपड़ा लेबो, घर बनाबो, गाड़ी लेबो, आनी बानी के जिनिस लेबो रे। ओकर बाद? ओकर बाद? ओकर बाद का? तनियाक खाबो अउ लात तान के सुतबो। त अभी का करत रहेंव गा? तनियाक सुते तो रहे हंव। परेशान कर देथस तू। चल बे, लपर, ठीक है। बात टरकाय बर तो एकदम होशियार हस। का होगे रे? कैसे उदास होगे रे बेटा? मोर डोकरी दाई के याद आत गा। मस्त ओ रिहिस त कतक सुंदर परिवार रिहिस हमर मन के। छह झन रहे हन। अब जब ले गे हे ना, तब पांचे झन हो गे हन। अरे, ज्यादा मत सोच बेटा। अब अवइया बछर तोर बिहाव कर देबो, तहन फेर छह झन हो जाबो। वाह, तहन बहिनी के शादी होही, तहन फेर पांच झन नहीं हो जाबो गा? वाह, तहन तोर लइका होही, तहन फेर छह झन नहीं हो जाबो गा? फेर? फेर काय बे? फेर ते मर जाबे, तहन फेर पांच झन नहीं हो जाबो गा? साले, बने अच्छा अच्छा चीज समझात हंव, त ते मरे मरे के बात गोठियाथस बे। चल भाग बे, घर में बैठे बैठे साले कोढ़िया हो गया है। जा काम बूता कर। साले तोर कोढ़ियापन ला देख के साले मोर बहुत टेंशन होथे। ते है ना, जा कोनो साधु संत मन कर जा, तोर हाथ ला बिचरवा, बने देखवा, अउ साधु संत अउ बने बने आदमी मन के संगति कर, तबे तोर सुधार हो सकथे बेटा, अइसन तो कोई उद्धार होने वाला नहीं है। जा, जा। अरे, अरे, अउ सुन, जात जात ना डॉक्टर घर ले मोर दवाई घलोक ले आबे, जा बेटा, हैं? ये बकरा बहुत टेंशन में हे लगत हे। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। आज पंडित जी नहीं है, पंडित जी बन के फायदा उठाना चाहिए भाई। राम महाराज जी। आनंद रहो बच्चा, आनंद रहो। बेटा, तोर माथा में चिंता के लकीर साफ साफ दिखत हे बेटा। का समस्या हे बेटा, बता। तोर समस्या के समाधान यूं कर दूं बेटा। बता बेटा, बता। हाँ बेटा, हाँ। जितना समस्या हे बेटा, सबो के समाधान कर बेटा। हाँ बेटा, हाँ। ये भगवान है, भगवान के पाँव पड़ते हैं। आओ। बैठ बेटा, बैठ। बेटा, तोर माथा में चिंता के लकीर मोला साफ साफ दिखत हे। बता, का समस्या हे? सब ठीक हे महाराज, बस थोकन समस्या हे, लइका नइ हे। बेटा, तोर ऊपर शनि देव के दोष हे बेटा। सात शनिचर ले बेटा, शनि देव महाराज के उपवास कर, जतना समस्या दूर हो जाही बेटा। सात शनिवार तक महाराज? मैं हर शनिवार के उपवास रहिथों। अच्छा, त तें ह बेटा करिया रंग के कपड़ा पहने के चालू कर दे बेटा। एक पहिने हंव तिही कपड़ा ल छोड़ दे महाराज, त मोर सब्बो कपड़ा करिया हे। आज से बेटा, तें शंकर भगवान के पूजा चालू कर दे, फिर देख तोर भाग्य कइसे चमकथे। आज से कथस महाराज? मैं बचपन से शंकर भगवान के पूजा करत आवत। यार, एकर पास तो हर एक समस्या के समाधान हे। अब कुछ नया सोचना पड़ही। हाँ, तें भगवान शंकर के मंदिर बनवा बेटा, तब तोर समस्या दूर होही। हाँ, लेकिन वो पूरब दिशा में ही होना चाहिए बेटा, तभे तोर समस्या दूर होही। हाँ। मोर घर बने हे ना, तब ले मंदिर ना शंकर भगवान के हे, अउ वो ह पूर्व दिशा में। एक काम कर बेटा, तें ह ना घर में मांस मछली खाए बर छोड़ बेटा, तभे तोर समस्या के समाधान होही बेटा। हमन तो शुद्ध शाकाहारी हरन गा महाराज, घर में कहिथस, हमन बाहर में घलो नहीं खान। का बोलूं? बेटा, एक काम कर बेटा, तें ह जगन्नाथपुरी के दर्शन करके आ जा बेटा, जितना समस्या हे ना, सबके समाधान हो जाही बेटा, जगन्नाथपुरी के दर्शन करके आ बेटा। मैं हर साल जाथों महाराज, जगन्नाथपुरी के दर्शन करके आथों। हे जगन्नाथ महाराज। तें ह बेटा, गौ सेवा कर बेटा, खाना वाना खिला, देखबे तोर समस्या दूर हो जाही। त काय कहंव बेटा, एक बार गौ सेवा कर। अब तम कहिथस महाराज, हमर घर में पांच ठन गाय हे, ओकर गोबर, कचरा, नहलाना, खिलाना, सबो तो मीच करथों। तब फेर बेटा, एक्केच ठन उपाय हे, अउ वो हरे यज्ञ। लेकिन बेटा, थोड़ा ज्यादा खर्चा लागही। लेकिन एक्केच ठन बात हे बेटा, अवइया बछर म तोर कोरा म सुंदर एक लइका आही बेटा। त यज्ञ कराथन। Yes! Yeah, baby. तब बता बेटा, कब यज्ञ कराना हे? करा देबो महाराज, पहिली शादी तो होवन दे। का कहे? तोर शादी नहीं होय हे? त अतना समय ले का मोर तमाशा बनात रहे? का हे महाराज, तहूँ खाली रहे हस, अउ महूँ बोर होत रहे हूँ, त सोचेंव थोड़ा टाइम पास हो जाही। ते मोर मजाक करत रहे? रुक, मैं तोला श्राप देत हूँ। श्राप? लाल के धन सादा के। लाल सादा? लगथे साले पागल हो गे हे। ते चुपचाप निकल अउ जा इलाज करा डॉक्टर से। डॉक्टर? बने याद दिलास महाराज, मोला डॉक्टर के घर जाना रहिस हे। ले, चलत हंव महाराज। It's the motherfucking D-O-double-G. Snoop Dogg. नमस्कार डॉक्टर साहब। और कैसे हो? बढ़िया, मस्त। हाँ। अच्छा, मैं जो दवाई दी थी वो ले ली ना? हाँ डॉक्टर साहब, आप मन दे हो, हमन ले ली। अरे, मेरे कहने का मतलब है, दवाई खा ली थी ना? डॉक्टर साहब, दवाई भरे रहिस गा। अरे पागल, दवाई पी ली थी ना? नहीं डॉक्टर साहब, दवाई लाली रंग के रहिस गा। अरे, मेरे कहने का मतलब है, पी लिया था ना? डॉक्टर साहब, आप मन तो मलेरिया रहिस के हो गा। अरे मोर बाप, दवाई खाइस हे ना? अच्छा, दवाई तो खा डरिस गा, सिरा घलो गे। ओकरे सेती तो दवाई बर आंव, बाबू भेजे दवाई बर। अच्छा, पहले बताना था ना। ये लो दवाई। गांव वाले गंवार के गंवार ही रहोगे, समझते नहीं, दिमाग ही नहीं है तुम लोगों के पास। डॉक्टर साहब, हमन जैसे समझत हो ना, वैसे हमन नहीं हो। एक गांव वाला के कतका दिमाग होथे, चलो आप मन ला मैं दिखात हूँ। चल। अरे बताओ भी, यहाँ क्यों लाए हो मुझे? और वो गांव वालों का दिमाग बताने वाले थे, कैसा है उसको? हाँ, हाँ, दिखा दो ना डॉक्टर साहब। पहले मोला एक बात बताओ कि आप मन इलाज करथो, ओकर गारंटी देथो? नहीं। और अगर इलाज नहीं हो सके त पैसा वापस करथो? नहीं। नहीं ना? हाँ। लेकिन मैं ह गारंटी देथों, आप मन कोई भी समस्या बताओ, ओकर मैं इलाज 500 रुपये में करहूँ, और अगर इलाज नहीं होही ना, तो ओकर से डबल 1000 रुपये वापस करहूँ। हाँ, ये बोलते तो खुद फंस रहा है। यहाँ इस मौका को छोड़ना नहीं चाहिए। कोई भी झूठा बीमारी बता के इसको फंसा देता है। मुझे एक समस्या है यार, मैं भूलता बहुत हूँ, मुझे कल की बातें याद नहीं आती है। अरे, एकर लिए तो मोर पास एकदम बहुत ही बढ़िया दवाई है। हाँ, दे ना भाई। ये रखो, 2 दिन में ठीक हो जाही। तो ठीक है, मैं चलता हूँ, 2 दिन बाद आता हूँ। कैसा दवाई दिए हो यार, कोई फर्क ही नहीं पड़ा। अब चलो, मुझे मेरा पैसा वापस करो, वो भी डबल। वो का है डॉक्टर साहब, कल जल्दी जल्दी में ना मैं तोला दूसरा दवाई दे डरे हूँ। ये रखो, ये हरे वही दवाई, जेमे ते ठीक हो जाबे। ये तो वही दवाई है जो 2 दिन पहले दिए थे, वही गुलाबी डिब्बा, वही नंबर। देखे डॉक्टर साहब, मोर दवाई के असर, तोला पहली एक दिन के बात ह याद नहीं रहत रिसे, लेकिन दवाई खाए के बाद तोला 2 दिन के पुराना बात ह याद आय ल धर लिस। बना दिया। मुझे कोई दूसरा झूठा बहाना बनाना पड़ेगा। हाँ यार, सही बोल रहे हो, लेकिन मेरा एक और समस्या है, मुझे स्वाद का पता नहीं चलता। एकर इलाज मैं तुरंत कर दूं डॉक्टर साहब, लेकिन एकर बर 1000 रुपये लगही। वापस दुगुना 2000। चलो ठीक है, दे दो दवाई। ये लो डॉक्टर साहब, एला खा के देखो, थोड़ा मीठा लगही, ओकर बाद समस्या पूरा ठीक हो जाही। ये क्या बकवास है? ये तो बहुत कड़वा है। देखे डॉक्टर साहब, मोर दवाई के असर, तुरंत स्वाद पता चले धर लिस ना। दूसरा बहाना बनाना पड़ेगा। लेकिन मैं कुछ सूंघ नहीं पा रहा हूँ, मेरा नाक में कुछ सुगंध ही नहीं आ रहा है। इस दवाई को खाने के बाद मैं जो सेंट लगाया हूँ, उसका भी सुगंध नहीं आ रहा है। ये देखो, ये देखो। ऐसे का? हाँ। वो डब्बा ल देखबे डॉक्टर साहब, वो दवाई भरे धन नहीं भरे हे। अजीब सा बदबू आ रहा है। एकर मतलब तो नाक ठीक हवे, तभे तो ओकर बदबू पता चलिस हे डॉक्टर साहब। अरे यार, मुझे माफ करना यार, मैं आप गांव वालों को बहुत ही अनपढ़ और गंवार समझता था, लेकिन ऐसा नहीं है। हम छत्तीसगढ़िया मन जितना जानथन ना डॉक्टर साहब, ओला जताना नहीं चाहन। हम छत्तीसगढ़िया मन दिल के बड़ा साफ होथन, ना हमला छत्तीसगढ़ी बोले में शरम आथे, ना छत्तीसगढ़िया कहाए में। सही कहे भाई, मैं शहर में पढ़ लिख के छत्तीसगढ़ी बोले बर शर्मात रहे हूँ, लेकिन अब महूँ आज से छत्तीसगढ़ी में गोठियाहूँ। ये रख तोर पैसा ला डॉक्टर साहब। ये तो तोर दवाई के पैसा हरे जी। नहीं डॉक्टर साहब, मैं तो बस आप मन ला बताना चाहत रहे हूँ कि छत्तीसगढ़िया का होथे। आप मन समझ गए, यही मोर लिए बड़े काम होगे। और वैसे भी ये झूठ लबारी के पैसा है ना, पूरा नहीं, एला आपे मन रखो। आज दिल खुश हो गया यार, और दिल से एक ही आवाज निकलत हे। का जी? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। जय जोहार संगवारी हो, आप मन ला हमर ये वीडियो कैसे लागिस, एला जरूर बताहू। और अच्छा लागी ना तो लाइक के बटन हे ओला जरूर दबाओ भैया हो, और अपन दोस्त मन तीर शेयर जरूर कर दू। और आप मन अगर हमर चैनल में अभी अभी आ हो, पहली बार देखत हो, तो हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लू। और ओकर बाद ओमे बेल आइकन के बटन आथे, ओला जरूर दबाहू। और हाँ, बेल आइकन बटन में ना ऊपर वाला दबाहू, आल वाला ला, ताकि आप मन ला हमन जब भी नया वीडियो बनाबो ना, आप मन तीर पहुँच जाही। त अगला वीडियो तक के लिए दोस्तों, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे एक बार तो बोल दो, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया।